बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वकुल रब्बि ज़िदनी इल्मा। अस्सलाम वालेकुम। अरसलान अरशद आपको अपने यूट्यूब चैनल लेमन लर्निंग सेंटर पे खुशामदीद कहता है। वीडियो शुरू करने से पहले काइंडली चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा और अपने फीडबैक को कमेंट सेक्शन में ज़रूर दीजिएगा। पाकिस्तान्स अप्रोच टू BITs हैज़ बीन फ्लॉड। अच्छा जी, आज की वीडियो के जो मकासद हैं वो कुछ यूँ हैं कि हम एक आर्टिकल को पढ़ेंगे और उसको समराइज़ करेंगे, फिर साथ साथ अपनी वोकेबलरी बेहतर बनाएंगे, कुछ ग्रामर के लिहाज से जुमलों को समझेंगे और इडियोमेटिक एक्सप्रेशन कुछ हमें नए सीखने को मिलेंगे। साथ साथ हमें मटेरियल मिल जाएगा कुछ करंट अफेयर के लिए, पाकिस्तान अफेयर्स के लिए। इसके अलावा हम BITs यानी बायलैटरल इन्वेस्टमेंट ट्रीटीज़ समझेंगे। अब ये जो बायलैटरल इन्वेस्टमेंट ट्रीटीज़ होती हैं, अब दो मुल्कों के दरमियान होती हैं, जिसमें एक मुल्क दूसरे मुल्क के अंदर आके कोई फर्म, रादर अगर कहें तो ज़्यादा बेहतर होगा, कोई इंटरनेशनल फर्म है वो दूसरे मुल्क के अंदर आके वो कुछ एक प्रोजेक्ट के ऊपर इन्वेस्ट करती है और अगर बिलफर्ज कोई मायदे से इनहिराफ करता है तो उसका हर्जाना बाद में उसको देना पड़ता है। जैसा कि हमें रेकॉर्डिक केस में हुआ, $5.2 बिलियन का हर्जाना हमें इंटरनेशनल कोर्ट में दिया। उस सिलसिले में जो गलतियां हमारे मुल्क कर रहा है, ख़ास तौर पे जो अंडर डेवलप कंट्री हैं, जो तरक्की पजीर ममालिक हैं, वो क्या गलतियां करते हैं, क्या नहीं करनी चाहिए, उस हवाले से ये आर्टिकल बड़ा एलेबोरेटेड है। तो चलिए शुरू करते हैं। ये आर्टिकल है दान न्यूज़पेपर में 25 अप्रैल 2021 को शाया होने वाला, रीगेनिंग सॉवरेनिटी बाय अदील वहीद एंड कबीर दुग्गल, दोनों ही लायर्स हैं। The erudite Mr. Makhdoom Ali Khan, then serving as Pakistan's Attorney General, received a call one day from the Secretary of Law in October 2001. बड़े काबिल मिस्टर मखदूम अली ख़ान, जो उस वक़्त पाकिस्तान के अटॉर्नी जनरल यानी मुख्तार कानूनी पाकिस्तान के तौर पर काम कर रहे थे, उन्हें 2001 में अक्टूबर में सेक्रेटरी कानून से एक कॉल आती है। क्या कॉल आती है? Secretary wanted to know about a letter he had received from the International Center for the Settlement of Investment Disputes ICSID with a claim of $110 million। अब सेक्रेटरी साहब मिस्टर मखदूम साहब से पूछना चाहते हैं कि उन्हें एक ख़त मिला है एक आलमी अदारे से, ICSID इंटरनेशनल सेंटर फॉर सेटलमेंट ऑफ इन्वेस्टमेंट डिस्प्यूट, जिन पे उनके ऊपर हर्जाने का हुआ है तकरीबन $110 मिलियन का हर्जाने का दावा किया गया पाकिस्तान की। इट वाज ब्रॉट बाय सोसाइटी जनरली डी सर्वेलियंस SGS इन्वोकिंग द बायलैटरल इन्वेस्टमेंट ट्रीटी BIT बिटवीन पाकिस्तान एंड स्विट्ज़रलैंड। अब इसको सोसाइटी जनरल डी सर्वेलियंस SGS सामने लेके आई है, जिसमें उन्होंने कहा है कि पाकिस्तान और स्विट्ज़रलैंड के दरमियान जो मायदा हुआ था वो उस सिलसिले में मदद दरकार है। मिस्टर खान वाज क्लूलेस। अब मिस्टर खान को उस वक़्त इस बारे में कुछ इल्म नहीं थी, कोई आगाही नहीं थी, कोई पता नहीं। SGS had unsuccessfully litigated its rescission of contract claims against Pakistan both in Switzerland and Pakistan since 1996। SGS ने एक कानूनी अमल जो कार्रवाई की थी कि ये कॉन्ट्रैक्ट पाकिस्तान ने ख़त्म किया है, इसका हर्जाना में दिया जाए। स्विट्ज़रलैंड में भी वो नाकामयाब रही और पाकिस्तान में भी 1956 से लेके। उसके बाद A letter from Washington DC indicating the commencement of a new claim did not seem to make sense। और फिर जब ख़त आया वाशिंगटन DC से, अमेरिका से, जिसमें एक नया हर्जाने का दावा किया गया, उसकी कोई समझ नहीं आई। The letter prompted Mr. Khan to Google BIT and ICSID. That is how he first got to learn of the BIT।
اب جب یہ بات مسٹر خان صاحب کے نالج میں آئی تو انہیں یہ دو لفظ BIT اور ICSID کے والے سے گوگل کے اوپر سرچ کرنا پڑا. دس انٹائر ایپیسوڈ از ریلیڈ بائی پروفیسر Paulson in his PhD thesis with a highly suggestive title, Sacrificing Sovereignty by Chance Investment Treaties, Developing Countries and Bounded Rationality. اب یہ سارے کا سارا مرحلہ، سارے کا سارا واقعہ پروفیسر پولسن نے اپنی PhD کا تھیسس جو لکھا ہے اس کے اندر ایک عنوان کے ساتھ شائع کیا ہے جس کا نام ہے اپنی خود مختاری کو قربان کرنا اور اتفاقاً، جس میں آپ معاہدہ کرتے ہیں دوسرے ملک میں جا کے انویسٹ کرنے کا، سرمایہ کاری کرنے کا ترقی پذیر ممالک میں، اور کچھ ایسی عقل مندی، کچھ ایسی عقلی توجیہ دیتے ہیں جس میں آپ کو پابند ہونا پڑتا ہے. BITs are treaties between two countries that accord protections to investments of an investor belonging to one signatory country investing in the other. تو bilateral investment treaties جو ہوتی ہیں وہ ایسے معاہدے ہوتے ہیں دو ممالک کے درمیان جن کو اوپر دستخط کیے جاتے ہیں، جس میں وہ سرمایہ کاروں کو تحفظ دیا جاتا ہے جو ایک ملک سے تعلق رکھتے ہیں، وہ دوسرے ملک میں آ کے سرمایہ لگاتے ہیں. Pakistan, which entered into its first BIT with Germany in 1959, which also was the first BIT ever entered, has concluded 53 BITs with 48 countries. پاکستان جو کہ پہلی دفعہ اپنے باہمی انویسٹمنٹ BIT جرمنی کے ساتھ اس نے 1959 میں کیا تھا، جو کہ پہلی نوعیت کا تھا BIT. تقریباً اب تک 53 اس طرح کے معاہدے کر چکا ہے جس میں باہمی تعاون کی یادداشت کے اوپر اس نے دستخط کیے ہیں، اور تقریباً 48 ممالک کے ساتھ اس طرح کے معاہدے اس کے موجود ہیں. دس از اے میسو پورٹ فولیو فار تھرڈ ورلڈ کنٹری، اور پاکستان کی طرح کا تیسری دنیا کے ملک کے لیے لحاظ سے یہ ایک بہت زیادہ مقدار میں یہ معاہدے ہیں. The treaties that Pakistan has entered into allow the investors of signatory countries investing in Pakistan to invoke the jurisdiction of foreign arbitral forums such as ICSID in case of purported breach of any of the terms of the treaty. اور پاکستان نے جو معاہدے کیے ہیں وہ سرمایہ کاروں کو جس ملک کے وہ تعلق رکھتے ہیں پاکستان کے اندر سرمایہ کرنے کی اجازت دیتے ہیں، اور پھر اگر کسی صورت میں اس معاہدے کی کوئی بھی شق کی خلاف ورزی ہوتی ہے تو وہ کوئی نہ کوئی تیسرا ثالثی ادارے کے اندر جا کے اپنا کیس دائر کر سکتے ہیں اور پاکستان کے اوپر ہٹ جانے کا دعویٰ کر سکتے ہیں. Since the language of these treaties is overly broad, often interpreted in favor of investors as opposed to states, the investors in many cases end up obtaining favorable results. اب چونکہ ان کے اندر جو زبان ہوتی ہے معاہدوں کے اندر وہ بہت زیادہ پیچیدہ اور وسیع ہوتی ہے، تو جس کو اکثر اوقات جب اس کی تشریح کی جاتی ہے تو اس کا فائدہ سرمایہ کاروں کو ہوتا ہے جبکہ ریاستوں کو نقصان ہوتا ہے. تو سرمایہ کار بہت زیادہ واقعات کے اندر وہ اچھا خاصا نتیجہ اپنے فائدے میں حاصل کر لیتے ہیں. This has proved to be costly for Pakistan, اور یہ پاکستان کے لیے بہت زیادہ مہنگا ثابت ہوا ہے. ICSID, for instance, announced a massive $1.2 billion judgment against Pakistan in the Cracky case and an even higher $5.6 billion in the Reko case. اور ICSID مثال کے طور پر اس نے پاکستان کے لیے $1.2 بلین کا فیصلہ دیا پاکستان کے خلاف کریکے کیس میں، اور اس سے بھی بڑا $5.6 بلین کا ریکارڈک کیس میں جب پاکستان کے خلاف ہر جانے کا دیا گیا. تو یہ تو بہت زیادہ رقم ہے. The investors in both these cases had invoked the BITs that Pakistan had entered into with their respective governments. اور اس دونوں کے اندر جو سرمایہ کار تھے انہوں نے BIT جو بائیلیٹرل انویسٹمنٹ
ٹریٹیز ہوئی تھیں پاکستان نے ان متعلقہ حکومتوں کے ساتھ کی تھی، انہی کو انہوں نے استعمال کرتے ہوئے پاکستان کے خلاف اور اپنا فائدہ حاصل کرنے کی کوشش کی. اپارٹ فرام ہیمونوگس کاز دیز ڈیسیژنز آلسو انڈرمائن پاکستان سوورینٹی. اب اتنی زیادہ لاگت کے ساتھ ساتھ یہ فیصلے انہوں نے پاکستان کی خود مختاری کو بھی کھوکھلا کر دیا، اقتدار اعلیٰ کو اس کو بھی کھوکھلا کر دیا. The actions of the country's executive branch and decisions of its courts are adjudicated in foreign jurisdiction unsympathetic to local condition, translating into massive awards against an already cash-strapped country. اب اس طرح کے عمل وہ اس ملک کی جو ایگزیکیوٹیو برانچ ہے اور اس طرح کے فیصلے جو ایسی عدالتوں میں ہوتے ہیں جو کہ پاکستان کے تو کم از کم قانون کے عمل میں نہیں آتے ہیں اور نہ ہی وہ اس لوکل صورتحال کے مواقف ہوتی ہیں، جس میں ہوتا یہ ہے کہ بعد میں پاکستان کو خاص ایک ایسا ملک ہے جو کہ پہلے ہی اس کو کیش کی کمی ہے، اس کے پاس نقد رقم ہے نہیں، تو اس کو بہت زیادہ نقصان اٹھانا پڑتا ہے. This sacrifice of sovereignty makes for a sad tale that prominently features Pakistani bureaucracy's ineptitude and indifference. اور یہ قربانی جو اقتدار اعلیٰ کی یا خود مختاری کی، یہ بڑی ایک دردناک کہانی ہے جو واضح کرتی ہے کہ پاکستان کی نوکر شاہی بیوروکریسی جو ہے وہ کس قدر نکھٹو ہے اور جس کو پرواہ کوئی نہیں ہے. When the SGS saga came about, Mr. Khan, for instance, was unable to locate any treaty negotiating documents or notes. اب مثال کے طور پر جب SGS والا مسئلہ سامنے آیا تو مسٹر خان ان کو بڑی مشکل ہوئی، بلکہ ان کو سامنے کوئی ایسا بھی اس معاہدے کے متعلق جو بات چیت ہوتی رہی، گفت و شنید ہوتی رہی، کوئی بھی ڈاکومنٹ نہیں ان کو ملے یا کوئی نوٹس ایسے نہیں ان کو ملے جس میں یہ ساری لین دین کی باتیں یا سارا معاہدہ طے کرتے وقت جو ابتدائی طور پہ ہوتی ہیں کارروائی اس کے متعلق کوئی شواہد مل سکیں. Then there is a belief held by some that entering into BITs results in greater foreign investment. The evidence regarding this is inconclusive and in any event does not justify signing the investment treaties in their current form. پھر ایک یہ بھی ماننے والے لوگ موجود ہیں جو کہتے ہیں کہ اس طرح کی جب اب دونوں ممالک کے درمیان معاہدہ ہوتا ہے تو وہ بیرونی سرمایہ کاری بہت زیادہ ملک کے اندر آتی ہے اور اس سلسلے میں کوئی بھی شواہد نہیں ہمیں ملتے، اور کسی بھی معاملے میں جب اس طرح کے حالات کے اندر اس طرح کی سرمایہ کاری کے معاہدے کرنا یہ تو بالکل ناگزیر نہیں ہے اور فائدہ مند نہیں ہے، پاکستان کے لیے سود مند نہیں ہے. Some in the bureaucracy also do not want to relinquish any opportunities of foreign travel at the expense of the public exchequer, which the process of BITs allows for. اور کچھ تو افسر شاہی میں بیوروکریسی میں ایسے لوگ ہیں جو کسی بھی صورت میں وہ بیرونی طور پہ جو ان کو موقع ملتا ہے کہ وہ بیرونی سفر ٹرپ پہ جا سکیں وہ قومی خزانے کے اوپر، وہ تو کوئی بھی کسی صورت میں نہیں چھوڑنا چاہتے، اور یہ صرف اور صرف ان کو اسی قسم کے معاہدوں کے اوپر ان کو ملتا ہے موقع، اس لیے وہ چھوڑتے نہیں ہیں اس موقع اس طرح کے. But importantly, this is also a tale of Pakistan's institutions' failure to learn from its mistake. لیکن خاص بات اس میں یہ ہے کہ یہ وہی کہانی ہے کہ پاکستان کے ادارے اب بھی اپنی غلطیوں سے کچھ نہیں سیکھنا چاہتے. As the SGS saga unfolded, Mr. Khan took on the mantle of educating the government officials about investment treaties. جو ہی یہ اس طرح کا معاملہ سامنے آیا SGS کا، مسٹر خان نے مشعل راہ پکڑ لی کہ وہ اب سرکاری عہدیداران کو وہ اس طرح کی سرمایہ کاری کے جو معاہدے ہوتے ہیں اس بارے میں تعلیم یافتہ بنائیں گے. Under his tenure as AG Attorney General, Pakistan became more cautious in its approach in signing new treaties. اور جب تک مسٹر خان وہ اٹارنی جنرل ہے پاکستان بہت زیادہ محتاط پسند رہا کوئی اس طرح کے نئے معاہدے کرنے سے.
But Mr. Khan, in a 2009 interview, revealed that when he resigned as AG in 2007, the approach to negotiating BITs was still haphazard and piecemeal, and that there is not a shared understanding in Pakistan that negotiating BITs requires a lot of effort and perhaps most importantly legal expertise. लेकिन मिस्टर खान ने 2009 में एक इंटरव्यू के अंदर इस बात को वाज़ेह किया कि जब अटॉर्नी जनरल के तौर पर उन्होंने 2007 में इस्तीफ़ा दिया तो उस वक़्त जो तरीक़ेकार था जो इस तरह के मुआहदा को दस्तखत करने के लिए होता था उसमें कोई ज़ाब्तगी नहीं थी और बड़ा फैला था, कोई उसमें तरीक़ेकार नहीं था और बहुत ज़्यादा मराहल तय करने पड़ते थे। और इसी तरह पाकिस्तान के अंदर कोई भी एक वाज़ेह तौर पर जिसके मुकम्मल तौर पर सब लोग मुत्तफ़िक़ हों कि किस तरह ये बायलैटरल इन्वेस्टमेंट ट्रेटीज़ जो होती हैं इसमें बहुत ज़्यादा तगदो करनी पड़ती हैं और ख़ास तौर पर शायद बहुत ज़्यादा कानूनी एक्सपर्टाइज की ज़रूरत होती है। Meanwhile, there are lessons in how India handled its BIT conundrum, और सबसे अहम बात यह है कि हमारे लिए सबक मौजूद है कि इंडिया ने इस तरह के पेचीदा मसले कैसे हल किए। द फर्स्ट मेजर क्लेम अगेंस्ट इंडिया अंडर अ BIT वाज इंस्टीट्यूटेड इन 2011, और पहला जो दावा इंडिया के ख़िलाफ़ किया गया था वो 2011 में आया था इसी BIT के तहत। On receiving other similar dispute notices, India immediately in 2013 withdrew from signing any BITs and engaged in an interministerial deliberation, churning out a draft model BIT in 2015, which was circulated to the public at large for feedback. और इसी तरह जब एक और झगड़ा इनके सामने कोई नोटिस आया, इंडिया ने फौरी तौर पर 2013 के अंदर कोई भी मज़ीद BIT बायलैटरल इन्वेस्टमेंट ट्रेटी मुआहदा करने से रुक गया, बाज आ गया और तमाम मिनिस्ट्रियों को इकट्ठा बिठाया और गुफ्तगू और इस पे बहस व मुबाहिसा शुरू हो गया कि वो कोई ऐसा ड्राफ्ट बनाएं 2015 के अंदर। फिर जब ड्राफ्ट तैयार हो गया और उन्होंने लोगों के अंदर उसको भेज दिया कि अब लोग इसके ऊपर अपनी राय दें और फीडबैक दें इन्हें। देयर आफ्टर इंडिया बिगेन टू टर्मिनेट वेरियस BITs to renegotiate on the basis of its draft. लिहाजा उसके बाद इंडिया ने जितने भी मुआहदे किए थे वो सारे के सारे उन्होंने ख़त्म कर दिए और दोबारा उनके ऊपर गुफ्तो शनीद की, दोबारा उसके अंदर बातचीत की गई और जो उन्होंने तैयार करदा ड्राफ्ट था उसके मुताबिक अब बातचीत हुई। The latter importantly required the exhaustion of administrative and judicial remedies in the host state for at least 5 years before instituting an international arbitration proceedings. और जो इंडिया ने तरीक़ेकार इख्तियार किया कि पहले उनसे गुफ्तो शनीद हो, तो इस हवाले से जो मुल्क जो सरमायाकारी करता है उसको पहले उस मुल्क के अंदर ही तकरीबन 5 साल के अंदर एडमिनिस्ट्रेटिव और जुडिशियल अदालती अपना रेमेडीज़ ढूंढना होगी पहले उस मुल्क के अंदर जिसके अंदर उसने इन्वेस्टमेंट की है, इससे पहले कि वो किसी तीसरे सालसी के पास जाए, आलमी सालसी के पास, उसको पहले उस मुल्क के अंदर केस अपना लड़ना होगा। पाकिस्तान सीम्स टू बी टाइंग विद द सेम आइडिया। तो ये बड़ा कमाल का आइडिया है, टू बी टाई विद द आइडिया, कि आप खिलवाड़ कर रहे हैं इन्हीं ख्यालों के साथ, यानी कि अब सीरियस नहीं है, संजीदा नहीं है। पाकिस्तान अब भी कुछ इसी तरह के ख्यालात के साथ खेल कर रहा है, सोच विचार कर रहा है। द बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट हैज़ रिसेंटली सजेस्टेड दैट अ मॉडल टेक्स्ट इज़ टू बी डेवलप्ड। ये कंक्लूजन की तरफ भी हम जा रहे हैं, अब नतीजा क्या निकला। तो बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट हैज़ रिसेंटली सजेस्टेड दैट अ मॉडल टेक्स्ट इज़ टू बी डेवलप्ड on the basis of which all the existing BITs will be terminated and or renegotiated। और जो बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट है उसने इस बात की सजेस्ट किया है, राय दी है कि एक नया मॉडल टैक्स सामने लाया जाए जिसकी बुनियाद पर सारे मौजूदा BITs जो हैं बायलैटरल इन्वेस्टमेंट ट्रेटीज़ हैं उनको या तो ख़त्म किया जाए या फिर नए सिरे से उसके बारे में सोच विचार की जाए।
Further up, the Prime Minister recently called for a moratorium on the exorbitant claims adjudicated against some developing countries in investment dispute at the UN. اور مزید ہمارے جو وزیر اعظم عمران خان صاحب ہیں انہوں نے مہلت مانگی ہے کہ جو اتنے زیادہ باری گراں قدر دعوے کیے جا رہے ہیں اس قانونی معاہدوں میں کچھ ترقی پذیر ممالک میں انویسٹمنٹ جھگڑوں کے اندر سرمایہ کاری کے جھگڑوں کے اوپر یونائٹڈ نیشن کے اندر اینڈ لائن از آخری بات بٹ مور نیڈس ٹو بی ڈن اینڈ سونر. لیکن اس حوالے سے ہمیں مزید کرنے کی ضرورت ہے اور جلد ہی کرنے کی ضرورت ہے. پاکستان نیڈس ٹو ریگین اٹس سوورینٹی دیٹ ان دا ورڈز آف پروفیسر پالسن اٹ سیکریفائس بائی چانس. پاکستان کو مزید دوبارہ حاصل کرنے کی ضرورت ہے اپنی خود مختاری, اپنا اقتدار اعلیٰ, جو کہ پروفیسر پولسن کے الفاظ میں اس نے بس اتفاقیہ طور پر اس کی قربانی دے دی ہے, اس کو پتہ نہیں تھا. جی دا اینڈ فار ٹوڈے. تھینکس فار واچنگ اینڈ don't forget to subscribe the channel. I'm Arslan Arshad, and if you want to contact me, here is my email address arslan.arshad23@gmail.com. At Facebook you can search me Arslan Arshad Aleem, and if you want to contact me, here is my mobile number 031374777987. Don't forget to subscribe the channel and give your feedback in the comment section. Thank you.